का हो बोलो। अरे हम तो बड़ी पूजा पाठ करनी हो लेकिन कुछ समझ में ना आई। हम तो पहले ही तो के कहत रहनी कि पूजा पाठ कैले कुछ समझ में आवे लगे के। लेकिन सुनो का सुनी बोला। लेकिन अब जोन समझ में आइल बा ना ये बहुत पहले हमके समझ में आ जाए चाहत। हाँ तो यह बतिया तो के बहुत पहले से समझावत थक गइल रहनी। बतावा अब का समझ में आ गइल बा बारे में। कैसन बात बा हो बतावा। सुना बतावा तनी। समता और समानता के दिहले बाबा साहेब। हाँ ये बात तो सही बा।